टंडो गुलाम लीला ॻोठ कांहरी में शहर जे मशहूर डॉक्टर मोहम्मद इस्माइल ख़ास के लिए औताक जे हारनि जे कचे घरनि खे अचानक बाहि लॻी। असां सां लाइन ते मौजूद आहे अली गुलाम हैदरी। जी अली गुलाम हैदरी, छा तफ़सील आहिनि, आगाह कजो। जी बिल्कुल, टंडो गुलाम लीला ॻोठ कांहरी में शहर जे मशहूर डॉक्टर मोहम्मद इस्माइल ख़ास केली जी औताक जे हारनि जे कचे घरनि खे अचानक बाहि लॻी वई। को बि जानी नुक़सान खां बचाव थी वियो। चंदू पुट रूपो कोहली जो घर मुतासिर थियो आहे। कुछ कटूं ऐं बिस्तरा वग़ैरह सामान सड़ी राख थी विया। उन मौके ते फायर ब्रिगेड ऐं टंडो गुलाम ली जी पुलिस बर वक्त पहुची उन माल बाहि ते कंट्रोल करे वरितो। जी वॾी महिरबानी अली गुलाम हैदरी, तफ़सील आगाह करण जे लाइ। मज़लूम मारवाड़नि जे हक़नि जो आवाज़ पहुचाए आला ऐवाननि ताईं। ॾिसंदा रहो सुराण सिंध न्यूज़।